नजरी गड़ावेला ऐसे देखी के बोलो कपावेला काहे हमारा नजरी गड़ावेला ऐसे देखी के बोलो कपावेला चढ़ली जवनिया के पूरा बदनिया के हमरे से बोलो कचारेला हे बोबिलू तोहर ऐसन तो लोकेशन कैसन बा हमारो घुमा दो स्टेशन कैसन बा बोबिलू तोहर ऐसन तो लोकेशन कैसन बा हमारो घुमा दो स्टेशन कैसन बा बाबू फेरा में न पड़ो ऐसे न करो कम बटे अभी जाके तू पढ़ कम बटे रनेल के बम गोला घुमता रुटोला देखी सिस्टम तोहर मन मोरा डोला लगातार थे थोर तू करइब कमेंटर तू हमरे से बोला का चाहेला हे बोबिलू तोहर ऐसन तो लोकेशन कैसन बा हमारो घुमा दो स्टेशन कैसन बा बोबिलू तोहर ऐसन तो लोकेशन कैसन बा हमारो घुमा दो स्टेशन कैसन बा ना पहेले बुझाव सीधा बताव का इरादा तोहर खोल के बताव बबी तोर दीवाना देखल चाहे खजाना तंका दिखा दो चाहे ले लहर जाना पूरा जोई जोई बोतो भीड़ जदी ओही बोतो काहे ना तोहरा बुझाला हे बोबिलू तोहर ऐसन तो लोकेशन कैसन बा हमारो घुमा दो स्टेशन कैसन बा बोबिलू तोहर ऐसन तो लोकेशन कैसन बा हमारो घुमा दो स्टेशन कैसन बा।